काय बहिनी, का हरे या? का जी ते या? कहाँ मा हम ढकेल दे रे बहिनी, अई, ओ बइला ए गो। अउ काकर बइला या? नी जानन दाई काकर बइला ए ते। बइला ए वो? ये सरपंच घर के बइला ए गो। अई, ते जानथस या? उंकरे ताय गो मरखंडा बइला गो। अई, हम तो नहीं चिन्हे हन बहिनी काकर ए। हमर लाखड़ी खा खा के चरे। अई? रोगहा मर गे फूल के। अई चल भल जाबो बहिनी, काकरो रहा या बता देबे, तुंहर बइला वहा करही कहिके। मोला कोई कर देखे तन फुसरे गो ए बइला हा। चल बहिनी। अई चल या। काकरो बइला रहा, लक्ष्मी ए। लक्ष्मी ए बहिनी। बिचारा बंधा रहा खूंटा म दीदी। हाँ। एक चोंटा हागे चूल्हा लीपे बर हो जाए। हो जाए बहिनी। चल या। अई देख अई तो। देख ना या। अई देख ना गो काकर बइला ए। अई। हाँ। अब एला सरपंच घर के बइला होही कथन या। ते तो हा बइला ए कहत रहे हो। अब ये तो हमरे बइला ए दीदी। अई, त यह एकर काबर सुते होही या? मर गे दीदी, सुते सुते। तो कहीं लगथे, ये मरे का नहीं मरे, तो जान जाए, सो मर गे कथा सरकार हा। मुंह ल फाड़ दे बिचारा। देख बहिनी, हाथ नाड़ी ल मार के पहली देख ले ले या। अई एकर हाथ फंस गे या। अई देख ना या। अई देख तो खींच तो या। ए दीदी। हाँ। अई ये तो वहाँ कहीं नहीं करे या। देख बहिनी बने या। ए दे, अइसे जियत होही नहीं दीदी। हाँ। अइसे हाथ ला सोड़हू ना, धीर लगा के मारही। अई। अउ मर गे होही ना, हाँ। त लझरंग ले गिरही। ले देख या। अई। कइसे करथे या? काय बाजिस ते गो? बाजिस तो हो बहिनी। अई। नहीं हे। देख बहिनी बने या। नहीं हे। एक ठन अउ उपाय हे अई दीदी। का उपाय या? एक ठन। अई अगरबत्ती काड़ी नहीं हे का या? अई? ओला कइसे करबे या? ए दे चक्कू ल तिपो के लात हों गो। ओकर नाक ल ततेरबो। तहन कइसे होही ओ? जियत होही नहीं दीदी। हाँ। झकनका के भागही। ले बहिनी। अई? नहीं हे। काला देखथस, नहीं हे कथस या? नाक सुक्खा हे। अई? मोती पानी नहीं हे। बने देख या। खूबे नहीं हे। अई नहीं हे कथस बहिनी। नहीं हे। अब कइसे करबो या? एला कइसे करबो नहीं? हाँ। एला दू बोंगा काटबो। अई? वो तरिया में लेके फेंकबो। एला काट के बोरी में भर के ते तरिया में फेंक देबे। हाँ। तहान ये गांव के मन ह पूछही, तुंहर घर फलाना ह नहीं दिखत हे, कहाँ चल दे? अइसे कही त का जवाब ला देबे बहिनी? अई कइसे करबो नहीं, मोर तो अक्कल नहीं पूरा ते कर ले, अइसे करबो या। चल मर गे कहिके रोबो, तहान पूरा गांव भर के मन जान डारही या। कोतवाल कर से न लकड़ी खांका परवाबो। हाँ या। लकड़ी से न बन्नी जान सकन। हाँ। आधा म भूंजबो। अई। अउ आधा ल पठउहा म गोंजबो। कस तो करस बहिनी, फेर रोबो तभे हमर काम ह बनही या। चल रोबो न बहिनी। चल या। त मेंहा त एको घाव नी रोहों या। कइसे या? मोर तो आदमी एको घाव नी मरे हे। सबके आदमी एके घाव मरथे, घेरी बेरी नी मरे वो। पहिली वाले मन घलो नी मरे हे गो। अई त वो मन ह नी मरिस ते नी मरिस बहिनी, अब ये ह मर गया। ए मोर नौवा ए नौवा। ले चल बहिनी। चल बइठिया रो या। तोरी घरी दुआरी ला छोड़ के चले राजा। राधे राधे। तैं हा माटी के वरना माटी के जटिया बनाए राजा। हरिओम। चुप रे। ना मजा गाथस, रोना रोथस। का हो गया? का हो गया? ओइसने रोथे। त कइसे रोबो बहिनी? मोला माटी के ओढ़ना, माटी के जटना बनाए जोड़ी। इहाँ। तन वहाँ दिहाँ। ये सब तोर इहाँ उहाँ का हे? अई इहाँ उहाँ कथस या। हाँ। जब तक इहाँ उहाँ नी कबे बहिनी, तब तक ये सांस ला कैसे लेबे या? ये तो सांस ले के जगह हरे या। अई सांस ले के जगह हे? हाँ। चल महूँ रोहूँ बहिनी। चल रो बहिनी। हाँ। त महूँ ला तो रोवन दे। मोरो तो आदमी हे। तुहीच रोथस, तुहीच ला दुख लगत हे, महूँ ल दुख लगत हे। जानो मानो तिही एक झन हो जाबे रांड़ी, तइसे महूँ तो रांड़ी होहूँ। दिमाग खराब करथस, महूँ ला तो रोवन दे। इहाँ ते कइसे मर गे जोड़ी, ते कइसे मर गे राजा, ते जियत रह जोड़ी, एक पौवा ला तेल पियन आधा आधा। इहाँ मैं अइसन दुख ला नाई जाने रहितेंव बेटी बेटा हो। इहाँ मैं काला खा के काला पी डरेंव बेटी बेटा हो। इहाँ उड़ जा मेरी जान, छूट गे तोर प्राण। इहाँ, इहाँ। अई चुप बहिनी, अई चुप भैया, अई चुप बहिनी, अई चुप भैया। अई, कहाँ चल दिस या? कहाँ चल दिस रे पैरा? कोन जानी बहिनी? अई, ये देखो। कहाँ या? दियार खातिस दीदी। अई दियार खातिस त तो चिन्हा दिखतिस दियार के, कहीं नहीं दिखे हो। अई, वहा दे हो। कहाँ या? बड़े जान की धान नहीं से उड़ात उड़ात अइस हावे दीदी। अई? वहा दे ऊपर सत में टांग दिस दीदी। अई, वहा नो हे वो। हाँ। कोई नानचुन गिधान वा बड़े जान मइनसे ल ऊपर में चघा डारही। ओह ना मर गे तइसे एकदम चुप्पे मिटका दिस, सांस ला बंद कर दिस होही बहिनी। अई हमन भुला गे रोए बर या, अब वह सुटले रेंग दिस। त वो कहाँचो नी जाय। हाँ। वो अपन भैया घर गे होही। ओकर घर के सिवाय अउ कहाँ जाही वो? चल तो जाबो। अई चल जाबो। अई ये दीदी हवस का या? अई काय बहिनी काय या? अई पूछ ना बहिनी। अई दीदी हवस का या? अई काय चुचरी काय वो? अब्बड़ घर में खुसरत हस घर खुसरी। त कहाँ जाबो दई? हाँ, तोर देवार आहे का या? हमार घर कोई देवार नहीं आहे दई एको झन। अई देवार नहीं कहे बहिनी, तोर देवर ला आहे का, अइसे कहत वो? अई हमार घर नहीं आहे दई। त रे दोबली आहे। अई आ होही, तुँहर जेठ ह जानत होही वो। आले आल में झूठ बोलथस। अई बलाव भला। अई ये गुड्डू के भैया। काय वो? हमर देरानी मन आहे, तोला बलावत हे। अरे, अई पाँव परत हन। बड़ा सुनता लगा का है मना। अई पाँव परत हों। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। तुँहर देवर आहे का? कइसे गोठियाथस या? अब वो दीदी के देवर होही, ओकर भाई होही। अई हाँ, एकर देवर। दीदी के देवर तुँहर भाई। नी आहे, नी आहे, आज तो नी आहे वो। त हमन तो देखेन ते कोन होही या? आता। वो पीले वाले गमछा धरे हे। अरे काली आ रहिस हे, आज नी आहे वो। आए हो, झूठ बोलथो तुमन खाए के मुंह में। वाह, दुनिया झूठ बोल, खाए के मुंह झूठ बोलही। काबर गंदा गाली बकथो भाई। भाई, माता बहन बैठे यार, तुम लोग यार गंदा शब्द उपयोग कर रहे हो। तुम्हारे लिए कलाकार बैठे हैं, तुम्हारे लिए बैठे हैं। अई बलाव हो, आहे। ये नकुल, अरे कहाँ हस रे? अरे आ तो। आय? ओला भेजो। कस रे नकुल, ते अभी आएस त बतात रहे ते, हाँ? हाँ। इतना झगड़ा, इतना झगड़ा अइसे कहिके। हाँ। दोनों झन के। हाँ। अब यहाँ ते मन तो वहाँ बड़ा देखे खांधे जोड़े जोड़े आए तेला। वाह, आज तो एकदम सुनतहा से आए हे गा। हाँ। आय? ओकरे सेती रोज दिन झगड़ा होत रहिसे, तेकर सेती मैं तुंहर घर डहा आए रहेंव। अब मैं तुंहर घर ले नइ जाहूँ अइसे कहिके। अब आज देखथों तो एकदम सुनतहा से आए हे मन। यहाँ तो बहुत सुनता से आए भाई। हाँ। हमन झगड़ा काकर सेती होथन, ओला पूछो। काबर होथे झगड़ा, ले बता, तुही मन बताओ। अब ते नी पतियाहू हो। ले बता न, बता न, काबर नी पतियाबो? मुढ़ीपार डहन जाथे। हाँ। नांदगांव डहन जाथे। हाँ, जाथे, काबर नी जाही? नांदगांव डहन जाथे तो ओ डहन ले लाथे दू तीन ठन छोले। वाह। ए डहन ले ला लेथे दू तीन ठन सोले। वाह। दू ठन ला आधा बीच में खोले। वाह। अउ घर में आथे तहन गब्बर सिंह बन जाथे। रात दिन पियई, रात दिन पियई हो। ते नी पतियाबे, वो दिन के बात ला पतियाहूं ते, गोठियाहूं ते। काबर नी पतियाहूं, बताओ, बताओ। मैं 8 बजत ले देखेंव, कतिक जान आही, कतिक जान आही कहिके। हाँ, हाँ। एके झन रहा, मैं सूत गेंव। हाँ। मार लटलट ले पी के आहे, अइसे रेंगत हे। हाँ। अउ परछी म गिर गे। हाँ। उहिचे काकर कुतरी बइठथे, एक ठन करिया वाले। पटेल घर के वो हा। उही ल कहाथे, ओकर पुसी डहन ल धरे हे अउ। हाँ। इही कर बइठे हे चुचरी। हाँ। इही कर बइठे हे चुचरी। तोला त पइसा दे रहेंव ना, फीता ले बर। तोर बेनी कइसे रीता हे कहाय। कुतरी ला? कुतरी ला। मैं कथों कोन हे दई काकर सन गोठियाथे। अउ एकदम अइसे धरे हे। मैं कथों, ए, खेखड़ू नहीं तो। ए ह चुचरी नो हे, कुतरी हे। ओ समझा दे हो पियई के नाम से। कस रे नकुल? हाँ भैया। एकरे बर तोर बार बार बरजेंव। हाँ। आज एक के दू झन हो गे। हाँ। तभो ते नी सुधरेस ते रे। का करबे भैया? बहू मन का कहाथे? सही बात हे भैया। अरे बाबू। हाँ। जे पिए दारू, हाँ। ते होय उतारू। उतारू। जे पिए मंद, ते करे लंदफंद। लंदफंद। हाँ? हाँ। अउ जे खेले तास, हाँ। ओ होय पास। अरे वइसा नहीं हो, जे खेले तास, ओकर होथे करम नास। ओ समझा दे हो। आज के बाद बिल्कुल शराब नशाबंदी बिल्कुल बंद कर, तब तो तोर घर में कहीं गणेश उत्पन्न होही, अउ कहीं इसने नशा पानी में रबे तो कुछ नहीं होने वाला है। ठीक है भैया, आज के बाद मैं दारू पीना बंद कर दूंगा, अब मैं इकरे संग रहूं भैया। हाँ, एक तो दारू ल छोड़, नहीं तो बहू ल छोड़। नहीं भैया। ए दीदी। आई काय बहिनी, काय या? तुंहर गा अमली मिलही गो, अमली? हाँ, हाबे तो दई, कइसे करबे? खट्टा खट्टा खाय ल भाथे गो। आई। एकदम कइसे? आई, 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 आई। कइसे करथस बहिनी, कइसे करथस या? एकदम उल्टी उल्टी लगथे दीदी। त अइसने कब के लगत हे, का करत हे ते? अस्पताल में जाते बहिनी, अउ नर्स मन कर चेक वेक करवा लेते वो। गे रहेंव या, गे रहेंव। का बताइस ओ? एक दिन होथे। आई। आई अस्पताल गे रिहिस तेला कहाथे, एक दिन होइसे। आई, ओसने बात हे हो। हाँ। त ये नकुल। ओए भैया। कुछ भी रहे, लाए छोटकी ला। हाँ। त कम से कम छोटकी ल भगवान चिन्हत हे रे। चिन्हत हे ना, गा। हमर घर में गुड्डू गुड्डू अवइया हे, है नी? हाँ। हाँ। हाँ, भगवान चिन्हत हे। हाँ, हाँ, चिन्हत दाई। तुमन नी चिन्हत हो। वाह। ए दे दीदी। आई काय बहिनी, काय हे? अब भगवान करही ते हमर गा फूल फूलही या। हाँ वो। ए दे यही तान तुमन ला तोला बड़े मामी कही। अउ तुमन ला बड़े मामा कही हो। आई, ओसन नहीं कहे बहिनी, मैं ओकर बड़े मम्मी हों, ए ओकर बड़े पापा हे। हाँ। अउ बने सही रामायण लहू हो। आन दे तब तो, के दिन में ही, के दिन नहीं। चाहे 12 महीना में आ, चाहे 13 महीना में आ। वाह। वाह। 9 महीना में आथे बहिनी। आई, 9 महीना में? त या। त बने से रामायण लगाहू हो, रामायण। कतिहा के लाबो रामायण, बता दे रहा हूँ। आई, कतिहा वाले लिया। आई, वो हट ना, पधुरी कोन गाँव कथे या, बागबाहरा कथे। बागबाहरा, बागबाहरा। अच्छा, बागबाहरा। हाँ। किरण छत्रे के ला? हाँ, वही लहू हो। हाँ, हाँ, चल ठीक है। बने गाना गाथे ने यार। हाँ। अइहे वाले गाथे गाना हो। गुड्डू के मौसी आही, झुलना झुलाही। गुड्डू के मौसी आही, झुलना झुलाही। झुलना झुलाही, झुलना झुलाही, झुलना झुलाही, झुलना झुलाही। अउ डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। इही वाले रामायण लाबो। इही रामायण ला लहू हो। हाँ, हाँ। अउ ए दीदी। अई काय बहिनी? त मैं घर डहन अघवात हँव। अई अघवात हस या? अई बाहर बटोर के नी रखहूँ या? हाँ, अब्बड़ जान के निकले हन बहिनी। ए दीदी। अई काय बहिनी, काय? ए हो। काय? घर डहन आहूँ। हाँ, हाँ। तुँहर मन बर सोहई बनाहूँ। वाह। वाह। हाँ, ले बांध दूँ, आबो तहाने। अई काला कहिथस या? सोहई, सोहई या। अई वा काली लाए रहेन दुकान ले, तेला कथस का? हाँ। वो सेवई हरे वो। अई सेवई ए? त या? अई मैं तो सोहई पढ़े हँव या। हाय। ए सेवई कथे वो, सेवई। हाँ, ले। ले घर डहन आहूँ। हाँ। अपन पति ला देवता समझ के, पूजा करो दिन रात वो बहिनी वो। पति हवे 16 सिंगार वो बहिनी वो। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार। राजा हवे 16 सिंगार। अपन पति ला देवता समझ के, अपन पति ला देवता समझ के, पूजा करो दिन रात वो बहिनी वो, पति हवे 16 सिंगार। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार। राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार। राजा हवे 16 सिंगार। बोलो भारत माता। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।